छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। बड़का समाचार के बाद अब बेरा होगे खबर 36 के। राजनांदगांव जिला के तिलाई गांव के प्राथमिक शाला स्कूल म जिला प्रशासन के लापरवाही के कारण खराब शौचालय के छत ह गिर गइस, जेखर ले लइका मन ह ओमा दब गइन। एखर बाद परिजन मन के आरोप हे कि अस्पताल म डॉक्टर मन ह देरी से इलाज ला चालू करिन, जेखर कारण गांव वाला मन म भारी गुस्सा हे। पाछू 3 बछर ले प्रशासन ला ए बारे म अवगत कराए जा चुके हे, फेर अब तक कोनो मरम्मत कार्य नइ होए हे।